बन गई के रोटी? लिया? टिफिन दे दे मेरा। लेट होगी। मजदूरी पे जाऊं हूँ मैं। क्यों, इसमें क्या कमी है? अरे कमी, कमी है इसमें, शर्म आवे ले जाती आणी। ड्यूटी पे जाऊं ऑफिस में। और यो के है? ईब दो नए टिप्पण लिया के दिए थे मन्ने, कड़े गए वे? माँ, धोण खातर धरे थे, कुत्ते ठा ले गए। जब उन्ने टाइम पर धोकै नहीं धरेगा ना, तो कुत्ते लेके जावेंगे। किसने कहण लाग रही है माँ? भोंदू नाथ, इसका किम्मे समझ में ना आणी। वो गलती तै दरवाजा खुला रह गया था, ज्यांतै कुत्ते बड़ गए। चाले हो रहे हैं, रोज की रोज यही रंड रोणे। के करके मानेगा? कदे तो सुख तै रोटी खा लेण दिया करे। ये हम ऑफिस ने संभाला या घर ने? थारे तै घर भी ना संभाला जांदा के? दोनों चीज छोड़ दे, इन ने संभाल ले, वो ही बहुत सै। आज लेट होण लाग रहा माँ, खा लिए परांठे। ये टिप्पण तो ले जाओ, इतनी मेहनत तै बनाया था मन्ने। राम जी ने चोखी बारिश कर दी। ये दो बवा के खेतां ने अर ल्या के बाजरे की थैली बुआ दूंगा। सब लोग बवाण लाग गए, चोखा बाजरा बनेगा इब का तो। दिमाग खराब कर। नुए करे जा सही। और तो सैनिक, आज ड्यूटी पे लेट नहीं हो रही हो थम? तन्ने टाइम लागे जदे तो, बाहर ने धक्के खाण जाए रहे सै। छोरे के लीला के किमे काम कोनी करवा सकता? अरे तो इब घर में हम तीन जने थे, मेरी भी कसर रह रही थी के? बाबू, काम हम थोड़ी करांगे, चाहे तो इब थम नोट गिण ल्यो अर चाहे टूक पुआ ल्यो, एक का काम होवेगा। तो बेटी, मैं न्यू थोड़े कहूँ, थम सारा काम घर का निपटा के जाओ, थोड़ा बहुत सहारा तो लगा सको, थोड़ी बहुत मदद कर सको छोरे गेल्या। फिर तो ठाली रहे यार, करवा दिया कर उसकी मदद। इब हम जाण का तो तैयारी करां या फिर मदद करवावां? ओहो, सवेरे पहले थम तो न्यू चिंगर रही हो, बेरा ना कोड बड़ी गलती होगी। तो इसने गलती है क्या करें? हम उड़े रोटी कड़े खावांगे, बताइयो एक बार। कैंटीन में भी रुपये लागे सै। रुपये की बात कोने बाबू, पेट खराब हो जाए है, कितना मसाला गेरे हैं। कोई बात ना बेटी, एक आध दिन लेट सेट हो भी जा, एक आध दिन बाहर खा ल्यो, किमे पेट खराब ना हो। अरे सिर पे किमे ओल्ला पल्ला कर लिया रे बेटी, ठीक ना लागे। बाहर जाके चाहे किसे ढाल रहे, गाम में कर ले कड़े जब कम तै कम चुन्नी ओल्ला पल्ला रखे। ठीक तो यो भी कोन लागदा, थम घर में खाली पड़े सो और हम नौकरी करां सां। हाँ। शर्म थमने आनी चाहिए, हमने नहीं। शर्म आनी चाहिए, हम तो ठाली बैठे सां। तो बैठे सो। यो घर न्यू ही बस गया, ये खेत क्यार के काम न्यू ही होण लाग रहे हैं। तो ये तो हम कर लेंगे, लाग जाओ नौकरी। बेटी रुक, मेरी बात सुन, एक काम करूँ हूँ, घर बसा लो, ये चूड़ी और दे दूँ पहरण खातर थमने। तू घणी फालतू बात तो करे ना, ना छुटवा दूंगा नौकरी, घरां बैठा दूंगा, बर्तन भांडे अर झाड़ू पोछा करती रही हो। कदे न्यू सोच रही हो थारे दम पे यो घर चाल रहा है। आज के दिन तो म्हारे दम पे चाल रहा सै। ये जो तू नू कहवे सै ना, 100 दे दे, 200 दे दे, 300 दे दे, बीड़ियां ने भी तरसेगा अगर ना रुपये दूंगी तो। इस चीज का थोड़ी बेरा है, छोड़ देंगे नौकरी जो आपे बेरा लाग जाएगा। चाल ले ना माँ, पहले ही लेट हो रहे हाँ, इनके सीठने सुनने लाग गए तो और हो जाएंगे। कासण मांज लिए घर ने। नौकरी तो दुनिया लाग रही है, पर इन तै तले तले। इब कल झूठे बर्तन ना छोड़ूं, कदे कुत्ते ने उठा ले जावें और फिर मन्ने सुननी पड़े। अरे राज। हाँ बाबू। उरा। अरे ओ तेरी माँ के के ना बना के दिया तने, मैं चिंगर रही तड़के तड़के। बाबू, उनका तो रोज का काम हो गया, रोटी बनी बनाई छोड़ गई। वे न्यू कह सै तेरा सपूत टेम पे करके दे, जब तो जावां ड्यूटी पे। मखा भाई के हो गया, लेट सेट हो भी जाए एक आध बे। बाबू, सारी चीज रेडी थी, पर उन दोनों ने अपना दोनों सुनाने का बहाना चाहिए। हाँ भाई, ठीक कहो है। इन दोनों की नौकरी का घणा घमंड हो रहा है। ये तो न्यू जाणै है अक बेरा ना पूरी दुनिया में थम नौकरी लाग रही हो और के कोई नौकरी करे सै। बाबू, या चीज तो मन्ने नोटिस करी है, आजकल इनकी घणी जबान चालण लागी और बहाना चाहिए सुनावण का तो। अरे मैं तो न्यू चुप रह रहा हूँ, मैं क्यों घर में कलेश करया। ये ठीक सै, तड़के तै सांझ ताईं घर तै बाहर रहे हैं, या ए बहुत बड़ी बात सै। ना तो घर में कलेश करेंगे, घर में रहेंगे तो। न्यू बता बाबू, घर का कितना काम हो गया है, एक काम, और काम नहीं करेंगे। यो तो बेरा है बेटा, मैं देखूं ही हूँ, तड़के ही तो बखत उठ के और सारा काम करे है, और जाए पाछे फेर करे, और इनका आण तै पहले इनकी खातिरदारी तैयार रखो। फिर भी कोई गुण इंसान कोनी। कोई ना बेटा, यो टेम लिकड़ा उस बर लिकाड़ ले। नू बताओ, पहले चाय पियोगा अक रोटी खाओगा? बस बेटा, रोटी खा लें थोड़ी देर में। ठीक सै, तो मैं बना रखी होंगी? हाँ, हाँ, बना रखी, बैठक बैठ जाओ। छोरा भी बेचारा इतना काम करे है, अर इन लुगाइयां का एक भी गुण एहसान कोन्या। किल्ले इनने डगाए दियो सो। रात ने इतना भूंडा अंधेड़ चाल्या सै अर बारिश होई सै, ये सारी जवार की खराब माटी कर दी। यो राम जी भी करड़ा पाछे होके लाग रहा सै। भाई। हाँ कृष्ण। क्यां में जोड़े है इब इन्ने? इतना बरस तो गया राम जी। अरे क्यां में ना जोड़ता, मैं तो पाड़न लाग रहा सूं इन्ने। दो चार दिन पाछे फिर लगा देंगे। हाँ, न्यू सै जवार में पाँच चार दिन में पानी देना ही पड़ेगा भाई। पर ये आंधी सी आई रात में, सारी जवार लौटा दी, ना कितनी सुथरी खड़ी थी। कोई ना भाई, या तो पाँच सात दिन में फेर उठ जाएगी। अर म्हारी कपास लौटा दी, सारी माटी की भर दी, इतना तेज छुट्टा आया था। अच्छा रे। या किसानी भाई बहुत मुश्किल सै। एक बात है चाचा, वो नू कहा करें बोल्या, तेली ने तेल की और मसूदी ने खल की, वो काम कर रख्या है। यो कड़े तोड़ लिया है तू? कपास और ज्वार तो फेर हो जाएगी। शायद सै, कितनी माखी मरी होंगी आंधी में। ओहो भाई, न्यू समझ ले, पशु पक्षियां ने तो मुश्किल होगी होगी। शायद तो जोर का सा भाई। अच्छा रे। देसी है चाचा। कित जाता तू? मैं तो अब खेत में लाइन पाड़ के धरूंगा। इब ट्रैक्टर वाला आओगा तो बाया बुई करेगा, फिर बाजरा बुआवांगे भाई। हाँ, यो काम तो कर ले भाई, अर तगाजे तो कर ले। न्यू हपा से बारिश बेरा ना मौका दे ना दे, मानसून आ ए गई होगी, प्री मानसून चल गई मेरे ख्याल से। यो सारा ही मत खाइए रे, कदे दस्त लाग जाए। ना, गरम ना, हो। क्या मना हो, सेहत तो बढ़िया हो है। मैं बहुत घणा खा गया बाबू। गरम हो सै यो। पूरा छत्ता पड़्या था। यो आंधी में पड़्या होगा। देसी सै प्योर यो, केमिकल वाला कोनी, कोनी सै यो। हाँ, तो फिर भी देख के खाइए, नू कहूँ सूं। चल, पाड़ ले भाई लाइन, मैं भी जाऊँ हूँ, घाम हो सै फिर, ट्रैक्टर वाला आ जाएगा, फिर वो बाट में खड़ा रहेगा। इसा इतना छोड़ दे इब, गैल लाग जा काम पे। चल बाबू बता, काम में करवाना आया हूँ और के बता। सारी बात छोड़, मेरा चाचा गए, मेरी चाची का, मेरी भाभी का जिक्र करया के ना? कौन सी चीज का जिक्र? गाम में रुक्का पड़ रहा बाबू, और तू घर की घर में आँख मीच रहा। के कहण लाग रहा, क्यों बातां जलेबी ढाला घुमाओ सै? पहले घाम कितना पड़न लाग रहा सै, काम कितना सै। मेरी बात सुन, ठीक सै लत्ते ढंग के कोनी पारदी, छोटा बड्डा तो ओला तो कर ले। जब मन्ने इतने टोके हैं, तो राज ने तो कितने ताने सुणांदे होंगे गाम में। भाई, या चीज के कृष्ण ने दिखती कोन्या, उसने समझाने चाहिए बालक। मैं कहता भूंडा नहीं लागूंगा। बाबू, कहना तो तन्ने ही पड़ेगा, मैं तो घणा ही छोटा हूँ, और बड्डा घर में तू ए है, तू ए ना कहेगा तो और कौन कहोगा? अरे आजकल के बालकां तू जानता कोन्या, अरे वा भी पढ़ी लिखी सै, जब उसने मेरे तक में उल्टा जवाब दे दिया, तो फिर किसा लगेगा? पढ़ी लिखी तो है बाबू, आदमी ने समाज तै मिलजुल के चलना चाहिए। और जमीन तै जुड़े आदमी हाँ पी, यो पहनावा अपने शोभा कोनी देवे। ठीक सै भाई, देख लियो कह के मानेगी ते। इब आगे कड़े जा, खोल ले इन्हें। नैना बेटी, ये पानी लाइए। बाबू, मन्नै आटा गूंद राख्या है, जे कहो तो ताती ताती रोटी बणा द्यूं। ए बेटा, थोड़ी हाण पाछै घाल दिए, इब पसीने आ रहे सैं, वे सूख जा सैं। देख्या बाबू संस्कार, ये हो है। अर उनका राज और का उल्टा काम चल रहा है। सासू बहू ड्यूटी पर तै आवैं है ना, राज भी, म्हारा चाचा भी, आगा आगा कदे चाह, कदे पाणी ले ले हांडे जा है। ये तो जी अपनी अपनी सोच की फर्क है। मेरे घर आळां नै किसे संस्कार दे राखे हैं अर उनके घर क्यां नै किसे दे राखे हैं। हाँ बेटी, बस न्यूए रहा कर, न्यूए सेवा पाणी करती रहा कर। अर तन्नै क्यां चीज की जरूरत हो ना, हमनै बता दिए, क्यां चीज की कोई कमी नहीं रहण द्यां। बाबू, थम तो इब भी क्यां चीज की कमी ना छोड़ते, अर नू कहा करें, जिसा अपने घर में हो ना, उससे तो गुजारा कर लेना चाहिए। अर इतनी तो मैं भी समझूं। बस बेटा, जिंदगी में या ए सोच बना के राखिए। अर तेरे संस्कारां नै देख के तो मेरा न्यू जी करे सै, जणु परवेश के तेरी छोटी बेबे ने लिया हूँ। न्यू कर, हम मुँह हाथ धो ल्यां, हाँ, इतने रोटी बना ले। अर दही राखी थी के बाबू खातर? हाँ, रख रखी है। हाँ, लिया तो। ठीक है जी। ले बाबू, घुलवा दूँ रोटी, हाथ मुँह धो लूँ मैं। रोटी खा के सुरते धोरै ओड़ हो के आइए। उठ ले। लेटे तो काम। ए भगवान, आज तो गर्मी इतनी पड़न लाग रही है, जी निकलन नै हो रहा है कती। तो कहना के चाहवै है, के करणा है मन्नै इब? हाँ, या हुई ना मुद्दा की बात। सिर फुट्या पड़ा है, एक तो यो दबा दे अर दूसरी मेरा हवा कर दे। क्यों, लाइट तो आ ना रही। मैं भी काम करके थक रहा था, तो लेट ल्यो के बेरा आराम हो जाए थोड़ी देर। तन्नै बेरा है, धूप में काम करना पड़े है, अर इतनी गर्मी में तू तो घर में पड़्या रहे है, तेरे तो किमे समझ में आणी नहीं। क्यां तै थक गया तू? के काम सही सा, के कारवा करे है? घर का सारा काम हो जा है, अर डांगरां कान का? तीन जणे सो, तीन जणे मिल के करो हो। अड़े एकली करके आऊं सारी फाइलां नै तैयार। तीन जणा कौन आ गया? मैं अर बाबू सां बस, बाबू अपने। बाबू दोयां बराबर सै। अच्छा। खाओ जब थम पांचां जितने। तो बनाने भी तो मन्नै ही पड़े है। ले। मेरा पहले ही माथा फुट्टा है और खराब ना करे। लेट जा, दाब दूं सर। नू ही दबा दे। माँ कब सी आओगी? आज सै के? इब हाथां के कसूर है, मैं तो आराम तै भींचण लाग रहा था। तो मेरा माथा बहुत नाजुक सै, आराम तै भींच दे नै। हाँ, नू। उसका बाणिया का हिसाब करे आए थे? बाणिया के 2000 रुपये बाकी रह गए। क्यों? पूरे रुपये दिए थे मन्ने तो। उन्नै फालतू ब्याज ब्यूज लगा के कर रखे थे। कितने एक दिन के हो रहे थे? एक महीना का ब्याज मांग्या हो गया? रुपये तो एक महीने के थे, एक बिंदोला की बोरी रह रही थी पहले की, वा इब जाके देखी। थारा कर्जा कद्दे ना उतरे, हम कमा कमा के बावले हो जांगे, कद्दे ना उभरण दो थम। किसा दिमाग सै? अरे दुनिया के लोग देख क्यूकर कमावे सै, अर थम कमाएड़ा नै खा जाओ हो। तो इतनी आग बबूला क्यों, थोड़ी आराम तै बोल ले। आग बबूला भी ना हूँ। तो रुपये पहले के थे, के बात होगी फिर? नू सै के उन झूठे लिख रखे थे। तो बचाणा सीख रुपया नै, जड़े एक रुपया खर्च होता हो उठै अठन्नी करे। ठीक सै, आगे ध्यान रखूंगा, पर पर ना, एक होगा ना उड़ै दो करके होगा। जणा तो इसके बाप का होटल चाल रहा है। तो तमन्ना, मैं भी घर नै कमाऊं हूँ, खेत का भी करना। रुपया आवे सै? जो दाणा खाओ हो, ये म्हारी कमाई का है। गोबर दाणे, इतने दाणे होवे सै, चाहे वे खा ले और चाहे वो, और दाणे ना गिणावे, बात सुन ले। दूध, दही, घी, और ये खाओ सो ना लगा लगा के, ये सारे मेरे रुपये के आवे हैं। तो तेरा मेरा किस 6 महीने में एक बार कर ले सै खेती, पूरी साल का होगा उसने। तेरा मेरा किसने बांट्या है? मैं कमाऊंता तो तेरे खातर ल्याऊंता। वो तेरा फर्ज था, मेरी मजबूरी हो रही इस घर नै चलाणा और थमनै चलाणा। तो ये बात ना भूले, तू शादी के बाद में लागी है, पहले थोड़ी लाग रही थी। फिर के बात होगी, तू लाग जाई, लाग जा ना। मेहनत करी है जब लागी हूँ, शादी के बाद लागी है। और पढ़ाई मेरा माँ बाप नै थी। तो किसी ने साथ निभाया होगा जब तो बनी होगी बात। गलत काम तो करती कोन्या। अक मैं पढ़ण जाऊं सूं या फिर फार्म भरूं सूं तो तेरै दिक्कत थी? तन्नै तो आप दिक्कत था ना, बढ़िया सै नौकरी लाग जाएगी, घर बैठा खाइए आराम तै। अड़ै बैठा रह सै सीली छांव नै। अड्डा ताईं फूकण भी ना जावे, अक ले उन्नै लियाऊं, आण का टेम हो रहा है। सोची सै कदे या बात? ऐन टेम पर थारा तेल खत्म हो जा है, अक इसमें कोन्या। क्यों? तासां बजाण नै बड़ा तेल आ जा है उसमें। बापू का बुढ़ापा काम है, जितना है उतना कर लियो है। बाबू कितना आ गया, कसम है तेरी मेरी बात हो रही है तो अपनी बात का तो कोई जवाब भी ना देणा। तेरे तै कौन कह मैं ताश खेलने जाऊं? अच्छा, गाम में के जाऊं मैं, उड़ै का कोन्या आऊं। तो कह दे सै ना, मैं तो खेत में जा रहा था, उड़ै देख कहूं अड्डा पे पड़्या रहे। ये लगा दिए दुग्गी, तिग्गी, इक्का। ए बेशरम, डूब के मर जा। रोटी ला दे गरम गरम बना के। अर नींबू पाणी पहल्यां। सिर का दर्द की गोली थी, किमे तो हो रहा था पहले ही, किमे और कर दिया। अणका तो मुंह माथा देख ले ना, जब ए नू समझ ले। खाण के और सोण के सिवाय कोई तीसरा काम कोनी। खड़्या हो ले ने, घोड़े बेच के सोण लाग रह्या। आगे के? ना, उड़े रह जाऊं। तन्ने के मैं सुआऊं घर में आई ओड़ी? अरे, ये बाग लोट्या था खेत में, तो बाड़ बूड़ करके आया था। कुत्ते लोटा थे खेत में बाजरा में। इतना काम कर लिया, फिर तो थक गया होगा। थक तो जाऊं मैं हूँ, के थोड़ा काम हुआ। वो छोरा घर का काम करा, मैं खेत का, बाजार बुजार का, घणे काम हो गए। खड़े हो के गिलास पाणी लिया, थक के तो मैं आ रही हूँ ऑफिस में काम करके ने। ओहो, भागवान यो पेंडा रहा, खड़ी तो थी, पी लेती बता, पाणी पीण में क्या हाथ टूटा है तेरे? अक वो भी मैं ट्रे में धर के प्याऊं? खड़े हो के पाणी लिए ट्रे में धर के ने, और गेले चाय भी ले आइए। थोड़ी बहुत शर्म आवे है, हैं? लुगाई आदमी की इज्जत और सेवा पाणी करया करे, कि आदमी लुगाई की करया करे? तने ये काम तो कोनी कर रखे इज्जत कराण आले। क्यों? मैं फिर भी बतेरी करूँ सूं। काम करण ना मन्ने के ना कर रख्या, ये और बड़ा ढूंढ बसा रख्या, सब काम कर दिया पूरी जिंदगी में। इब तू नौकरी लाग रही है, तो इसका मतलब न्यू कोन्या कि अपना आदमी पे ऑर्डर चलाओगी। ढूंढ तो बसावेगा, बस एक लुगाई आली वो रही कमी, वो और बन जांदी ने, बहुत बढ़िया रहता। हाँ, सब ना आप बरगी सोच्या रे, वो न्यू कह रहे ना, चोर न्यू कहोगा, यो भी चोर से। तो तेरी भी सोच या है से, लुगाइयां की सोच लुगाइयां ही बरगी रहेगी। जब आदमी आले काम करने हो ना, तो बाहर लिकड़, मर्द माणसा में जा, देख कितना काम करे दुनिया के आदमी, और तू बस खाली खाट तोड़न का रह रहा से। अरे मैं तेरे ढाल न्यू कोन्या, पूरी उम्र एक का ड्यूटी पिटे गया। मैं 100 जगह हांडू हूँ, गाम में भी हांडू हूँ। मेरे तो जबान लड़ाने की बजाय ना खड़े होकर काम कर ले। अरे तू दिन प्रतिदिन किसी होती आवे है? पहले तू ड्यूटी भी करया करती, घर का काम भी करया करती। अरे तो मैं भी काम करूँ हूँ घर का, और यो छोरा भी करे है, और आते ही थाम फेर सिर में भड़क कर दियो हो। इब के हो गया थारे? हाँ, तो के सारी उम्र हाथ गोडे काम में करे जाएंगे, जो घर का भी काम कर दूं और बाहर का भी? मशीन कोन्या मैं, लुगाई सूं। अरे ठीक से, तू मेरा सिर में दर्द करे ना, बैठ जा, पानी चाहिए ना, ल्याऊं महारानी। और दवाई भी ले आइए, पाँ दुखे से मेरे, बाद में पाँ भी दाबने हैं। आज तो कुश्ती भड़क उठ रही से पैरां में, पता नहीं के आग लाग रही से। ये समेटना पड़ेगा, ये समेट दियो। राज, अरे इतनी धूप में क्यों लाग रहा है? बीमार हो जाएगा रे। काल रात में बारिश नहीं आई थी, वो बिटोड़ा ढक रखा था और सारा बंड गया रेत का, और नू है गल जाएगा रेत में यो, अन साफ करके समेट के धर दूंगा। अरे वा तो ले ठीक से कर लिए, बाकी भाई काल झक्खड़ तगड़ा था, मैं भी ऑफिस खातर लिकड़ू था, पाछा फोन आ गया यार दोस्ता का, ले भाई लाइट लूट चली गई, उड़ा खंभे पड़ गए, देखिए तैयार होएड़ा फिर हांडण खातर आ गया, अरे तू दिख गया मन्ने गामड़ा में। भाई मैंने कौन था, देखे पढ़ तो ना रहा मैं इतना, पर चाहे छोटी मोटी नौकरी मन्ने मिल जाती थारी कंपनी का मैं, तो नू है मन्ने भी काम तो फुर्सत मिल जाए। ना भाई, नौकरी तो सारी वे ग्रेजुएशन आली है, और तू क्या तो नौकरी के चक्कर में पड़ रहा भाई? तेरे तो वो क्या नाम से लुगाई लाग रही से। देख, कहना तो ना चाहिए, पर बताऊं हूँ यार, लुगाई कमाओ है ना, जब मर्द की कोई इज्जत ना होती, और यह चीज़ मैंने महसूस कर ली। तो मैंने सोचा था, मैं भी अपने पैरां खड़े जाऊँ ना, तो जवाब देने जोगा हो जाऊँ। अरे तो खेती बाड़ी करने लाग रहे रे? कहीं का कोनी सान कोनी मेरे भाई, चाहे खेती कर लियो, चाहे घर का धंधा पीट लियो, चाहे रोटी पो के खुआ दियो ना, कोई ना मानता। या तो सही है भाई, बिना काम करी आदमी की कदर ना, घर का कुत्ता बरगी है। थोड़ा आराम तो बोल ले, पड़ोसी से है। अच्छा, और ड्यूटी पे गई के भाभी? जा रही है। जो संडे आओ है ना, वो दिन तो तुम लगा ले, कति खाल खा ले मेरी तो। ये यो ल्या, ये वो ल्या, मशीन बना रखे मैं तो। तो भाई देख, एक सीधी सी बात है यार, वह ड्यूटी करे तो काम तो घर का तन्ने ही करना पड़ेगा। अरे तो कम से कम थोड़ी इज्जत तो कर ले, दो आना की इज्जत भी तो ना करती। नू कहे सब किम करूँ तो मैं करूँ, बता। देख भाई, या तो उसकी गलती है, भाई, कहीं आगे जिक्र ना करिए, ठीक सै? अपना तो घर का मैटर सै, मैं तो उरे दाब लूंगा। अरे बस। ठीक सै, मैं भी कोन्या सोचूं अपनी ओड़। बाकी यार बहू तो वा म्हारा भी सै, भाभी देख ले। नैना बढ़िया। हाँ। हाँ यार, देख, थारी कितनी इज्जत करे है। और घूंघट तो खोल, मैं तो मुंह ही ना देख्या किसा हो है। वाए तो नू मान ले, पड़ोसियां नै भी नू कोनी बेरा, उसके मुंह में जुबान सै के कोनी। और भाई देख, तन्नै तो बेरा है, मेरी तो भाई नू मान ले, छोटा सन छोड़ की माँ मर गई थी, और हमने कितना संघर्ष करया है। और देख म्हारी किस्मत है, म्हारे तो भाभी भी इसी सुथरी आगी भाई, और इसी संस्कारी आगी कि पूरा घर बांध के राख राख्या उसने, इतना संभाल के राख राख्या है। अर म्हारे देख, थारे तो उल्टा हो रहा है। मेरी माँ पहले तो खड़ूस थी, और ऊपर तै मेरी बहू आ गई, वा भी दो चंदे ऊपर। अर भाई, दोनों सासू बहुआं नै ना, म्हारा बाबू बेटा के नाकां में सूतली दे राखी है। अर साची बताऊं ना भाई, मेरे तो एक सप्ताह हो लिया, तबीयत ढीली चाल रही है। के करूं, करणा पड़ेगा, ना करूं तो उनके हाथां नै वे सीटणे सुणने। भाई, बड़ा मुश्किल हो रहा म्हारा तो भाई। तो भाई, होता होगा काम आराम तै, ठीक सै, तू अपने दवाई ले ले। भाई, दवाई ले ले के तो काम डिगाण लाग रहा हूँ बस। इब आओगी, लेटे देखता नहीं है, वे सीटणे शुरू। तू के करे सै, तू के ना करे। बस, बस, देख तेरा सांस फूल गया, जा आराम कर ले, मैं खेत में आया हूँ, जा कर लिया आराम। सै तो पागल लुगाई भाई, इब के और कोई है आड़ै? इब तो खोल ले इस घूंघट नै। खोल तो रही हूँ। तेरी माँ का फोन आया था, एक बार बात कर लिए सांझ नै। ठीक है, कर लूंगी, फोन दे जाइयो। और एक काम करिए, वो प्रवेश आली बतला लिए। अच्छा, काजल की? हाँ। कह दी थी मन्नै माँ तै। फिर? के बाबू नू कहवै थे। माँ नू बोली, अच्छी बात है, मेरी तो दोनों छोरी एक ही घर में रहेंगी। दोनों का जी लाग्या रहोगा। घर के भी न्यारी न्यारी जगह ना बदना पड़ा रिश्तेदारियां में। आवेगी माँ अगले हफ्ते में, जिद करके जाओगी बाबू तै बात। और प्रवेश कितना लायक सै, तन्नै बेरा ए है, हैं? दाऊ पेटा भर दिया घर क्यां का। मेरे घर आलां नै तो बेरा है कि मन्नै कितना अच्छा घर मिल रहा है। मेरे तो भाग खुल रहे हैं इस घर में आके नै। मेरी बेबे के ना खुलेंगे भाग? जब मैं इस घर में इतनी खुश रही तो वा कितनी रहेगी। हाँ, या तो सही ले। अरे एक बात और, बेशक अपना कम भी हो तो, पर काका अर की तरियां घर में कलेश ना रहता। जन्नत है अपना घर, इतनी खुशी है। बर्तन का भी खुड़का कोनी जमा। जन्नत तो सै, पर काजल नै एक बात और समझा दिए, वा कॉलेज में जा है और नौकरी की तैयारी करे है। कल नौकरी भी लागेगी, फिर चाचा आला सांग अपने घर में नहीं होना चाहिए। जी, आपनै एक बात याद है कि पढ़ी लिखी मैं भी हूँ और आपने एडमिशन मेरा भी करवा रखा है। आपनै मेरे इसे संस्कार लागे जो मेरे बेबे के होंगे। ना बावली, तेरी रीस कौन कर सके है? रोटी खा ले तू। ठीक। और बाबू नै पूछ लिए कि इबे खाओगा, डट के खाओगा, है? बाबू तै तो मन्नै दे दी थी। चलो, सही हो गया। राज, राज। क्या हो गया बेटा, क्यूकर ओड्डे सुत्या है? तबीयत तो ठीक सै तेरी? तबीयत तो ठीक कोनी बाबू, चक्कर सा आ गया था, काम करूँ तो। अच्छा। तू तो ताता बड़ा है, बुखार चढ़ रहा है तेरे, डॉक्टर के जाना था ना। बाबू, चालण की गुंजाइश भी ना थी। अरे तो मेरे तो फोन कर देता, मैं किसे नै बुला के मोटरसाइकिल पर दिखा ल्याता तन्नै डॉक्टर धोरै। सही कह बाबू, गोली तो लेकर आनी थी, काम सारा पड़ा है, लेकर दूँ फिर मैं। ना ना, रहण दे काम नै। अरे बुखार में तू तपण लाग रहा है, our new कह काम पड़ा है, काम करूंगा। आपे हो जाएगा काम, डॉक्टर कै जाके दवाई गोली ले ले। हो जाऊंगा बाबू ठीक है, तड़के ली थी एक गोली, आराम तो था, पर फिर तबीयत बिगड़ गई। अरे डॉक्टर देवेगा खुराक जब ठीक होवेगा। अर तेरी इतनी ज्यादा तबीयत खराब हो रही, सवेरे तेरी माँ नै कह देता, उनमें तै एक जनी छुट्टी मार लेती। बता, एक दिन में के बिजली पड़े थी? बाबू, बिना बात ने तनखा कटेगी। तनखा कटे जाएगी, माणस तै अच्छी होगी तनखा? पता, घर का माणस बीमार पड़्या है, यो तनखा की सोचे है। तड़कै मैं कहूंगा, वो छुट्टी मार लेंगे एक जने उनमें तै। और तू एक डॉक्टर कै चल, गोली दवाई दुवा ल्याऊं तन्नै। चल खड़्या हो, पहर बुरशट। बता, बुखार में छोरा तपण लाग रह्या है, अर उननै एक नै भी सोची कोन्या। अर अपणे मन तै भी देख ले, के हो रह्या के ना। उननै तो ड्यूटी ड्यूटी दिखता है बस, और किमे दिखता ही कोन्या। इसी के कमाई होगी? खड़ी हो ले तमन्ना, वे तो कोई सा नजर ना आ रह्या। चाय बना ली, नुए कासण पड़े हैं, झाड़ू भी न्यू की न्यू पड़ी सै। अपणा बस की बात कोन्या माँ चा चू बनाणी, अर ना मेरे तै बणे, अर ना मेरे तै काम हो, चाहे कितना ही गिना ले। बर्तन भांडे के, सारा घर का काम गिना दे। मेरी बाट ना देखिए, अक के करेगी। तो बेटी, जितनी तू थक कै आ रही है ना, उतनी मैं थक कै आ रही सूं। सही है, फिर तो बराबर के थक रहे हाँ। तो माँ, चा तू भी बना सके है, मन्ने मन्ने ना कहवे। तू तो मेरी बहू सै और मन्ने हमेशा तेरी मेर ली सै। मैं तन्ने चाय बनाती हुई अच्छी लागूं के? तो माँ, काम काम होवे है, आच्छा भुंडा की बात कोन्या होंदी। जिस पे होवे वो कर ल्यो, ना होवे तो बैठे रहो। बात तो तेरी कती 16 आने ठीक सै, पर मेरे तै तो काम होवे नी। मन्ने आज घणा ए काम करया ऑफिस में। बाकी माँ, वे कड़े गए? वे तो कोन दिख रहे, कड़े लिकड़ के जा रहे सब। हाँ, तो यो काम क्यों पड़्या है? आ गे के थम? कड़े लिकड़ के जा रहे थे? ये धक्के खाण का थमने ठेका ठा रख्या सै सारा। धक्के खाण जा रहे थे के हम? और कित जा रहे थे? तन्ने न्यू ना देख, ये घर का काम है। काम काम दिखै है, घर के माणस भी दिखै हैं के? कौन बीमार सै, कौन ठीक सै? बीमार तो ठा कै उड़ै नै चाल पड़ी ड्यूटी पे। ड्यूटी पे कोन्या जा रहे बाबू, मेरी तो तबीयत खराब हो रही है आज। अरे इसकी तबीयत खराब हो रही, यो कोन दिख्या थमने? के हो रहा है इसके? किम्मे कोनी हो रहा, दाऊ सही है। थमने दिखा सा सही सै। लिकाड़ा लिकड़ रहा है, डॉक्टर कै दिखा के ले आया हूँ। लिकाड़ा लिकड़ रहा है? आप आपकी सोचे हैं बस, और किसी के बारे में कोई सोचे कोनी। फिर आप क्या करो थे? आपने कोन दिखा थी छोरे की हालत? मैं घर में क्या खातर रहा करे? फिर रुपये तो ले गए ना। रपिये रपिया में बात बने है के? माणस नै आराम भी चाहिए। एक दिन छुट्टी नहीं कर सके घर में तै कौन सी? छुट्टी एक दिन की नहीं, 10 दिन की ले ली, पर थारा जोर चाले नै, थम तो रोज छुट्टी करवा दो म्हारी। मेरा जोर चाले, थमने ड्यूटी पे ना जाण दूं। लुगाई ड्यूटी करके इतनी सिर पर चढ़ जा है, अक वा किसी नै कुछ समझे कोन्या। बाबू, नू कह्या करें, बालक खातर के तो माँ होया करे, अर जब ब्याह राख्या हो तो उसकी लुगाई। किमी बालक हो ज्या तो डमाल तो कर ले। मेरे खातर तो दोनों बेगाने हो रहे हैं, चाहे मैं इनका ओड़ का मरूं चाहे जीऊं, इनका काम होना चाहिए। शर्म नाम की चीज कोन्या। शर्म भी हमने आनी चाहिए। अरे कृष्ण। हाँ भाई। कती ए गैर मान के रहे, मन्ने सुनी छोरे की तबीयत खराब है, तन्ने बताई भी कोन्या। भाई मन्ने तो आप कोनी बेरा था, मैं तो खेत में तै आया था, देख्या खाट में पड़्या है, डॉक्टर कै दिखा के ले आया हूँ। ताऊ, थमने भी कोई काम कोनी, सारे कुणबे नै ठा कै आड़ै आ गया। यो थप्पड़ दिखे है, मुंह पे मारया ना, मुंह घूम जाएगा। घरां तै बेशक न्यारे हो रहे हम, पर खून एक है। ढंग तै बात करया कर, इस घर का बड्डा सूं आज भी मैं। ताऊ, ये म्हारे घर का मामला सै, हम थमने थोड़ा ना कुछ कहवां सां। कह कह तै देख, इतने दिन हो लिया लिंबी खींच रहा था मैं, कोई बात कोना, बालक सै, संभल जाएंगे, पर तम मानो कोना। अरे इसने देखिए, की ढाल खड़ी सै तू, ये गाम की बेटी सै, बहू है तू? मारे थे बाबू तो इनका है, जिबे मानेंगे। कती ए सर पे खेल रहे सै, जीण ना देते, सारे गाम में माटी पिटवा रखी सै हमारी इज्जत की। इब भी मानिए, बिना सख्ताई बिना थम भी काम कोन्या द्यो। अरे बेटा, तू जब तक ठीक ना हो ना, आराम कर, और डॉक्टर कै फेर दिखा के ले आऊंगा। हाँ, हाँ। इननै काम करना होगा तो आप कर लेंगी। न्यू ही ना सोचती, माणस घर में कितना काम करे हैं, थारे टूक पो पो कै थारे पैक करके देवे हैं, बस नौकरी का घमंड सै। अर बात सुण ल्यो आगे तै, जै नौकरी करणी है ना, कर ल्यो, म्हारा कोई आंट कोन्या, पर आप आपका काम करके जाओगी, हम कोन्या करां थारा काम। ठीक है बाबू, हम घर का सारा ही काम करके चले जावांगे। आगा तो आपने किम्मे कोनी कहवां। अर स्याणा, आपका ध्यान मैं रखूंगी। जो गलती होगी, वा तो वापिस आवे कोनी, पर हाँ, आगा तो आपने शिकायत का कोई मौका ना मिलेगा। काकी, सुथरी ढाल तो थाम नौकरी लाग रहे और घर में सारी चीजां की मौज, और भाई और अगाऊ थारा काम करे है, और फिर भी थाम घर में गुद्दम राखो, अच्छी बात तो थारी सै कोनी ये। हाँ बेटा, ये म्हारा अच्छी ढाल समझ में आ गई कि हम गलत थे। ये नौकरी का घमंड ने हमने ले बैठा था। हम भूल गए थे कि अपने बच्चे की और अपने आदमी की किस तरियां इज्जत करया करे। आगे तो ना करां हम गलती कोई भी, और घर पे भी ध्यान रखांगे। हाँ, ये हुई ना बात। जै इतनी समझदारी दिखावै है, तो यो घर बस्या रहे, लड़ाई ना हो क्यां चीज की भी। अरे शर्म अर लिहाज औरत का गहना होया करे, अर वे तमने तार के फका राखी सै। कोई बात कोन्या, जा इब चा बना ले, आज सारे इकट्ठे बैठ के चा पीवांगे। मैं बना के ले आऊंगी। चल, मैं भी बनवा दूंगी। मैं तो जाऊं बाबू, गेट खुला पड़ा है। अरे आजा भाई, चा पी के चले आइए, चा बन गई। आ जाओ भाई। बाबू, मैं गोली ले। हाँ, तो गोली ले। ठीक है, तो न्यारे चावल रंध्या करे।